दिखाई ना। अब बोले ले चुचुहिया सबेर हो गई। उगी उगी नवरघिया के बेर हो गई। उगी उगी नवरघिया के बेर हो गई। उगी उगी नवरघिया के बेर हो गई। सोनमा के रथवा चढ़ी आज रउआ आई। भूखली तिवैया के जियरा जुराई। भूखली तिवैया के जियरा जुराई। सोनमा के रथवा चढ़ी आज रउआ आई। भूखली तिवैया के जियरा जुराई। कवन कारण आज बाबा अतना देर हो गई। उगी उगी नवरघिया के बेर हो गई। उगी उगी नवरघिया के बेर हो गई। छोटुआ राजेश कब से कर ले रजिया। रउआ बिना पूरा कैसे कोई परबिया। रउआ बिना पूरा कैसे कोई परबिया। छोटुआ राजेश कब से कर ले रजिया। रउआ बिना पूरा कैसे होई परबिया। राइटर लाल बाबू कहे मन थोर हो गई। उगी उगी